ये सब्जी ले लो सब्जी, ये आलू ले, कांदा ले, लसण ले भाई जी, सब्जी ले लो सब्जी, ये लौकी लो, लौकी लो, भिंडी लो, lady finger, lady finger, lady finger, सब्जी ले लो सब्जी। जीजी, मैं ना सब्जी रख दी हूँ मायने काटन और तू सब्जी बना दीजे। एक मिनट, सब्जी तो मैं लेन आई हूँ। कई भाव लेन आई सब्जी? सब्जी 70 रुपए किलो पपिया है नी, और इतनी महंगी सब्जी दी है नी, जिनी हद नी है। तू कितना लेन आई? 70 रुपया किलो लेन आई। हाँ। मैं भिंडी, लौकी, टमाटर, लहसुन सब फ्री में लेन आई हूँ। हैं? और इतना सारा धनिया। कटू लेन आई फ्री में? पपिया कनू लेन आई। पपिया दी थन सब्जी? वो जूता खावेला। क्यों? एक तो लाई सब्जी फ्री में दी है। थन्ने सस्ती दी और मन्ने महंगी दी, क्यों? अब वो तो। ज्यादा खुश मत हो, चल तू थारो काम कर, चल। पपिया मारी बहन ने फ्री में सब्जी दी। एक तरफ रो तो ओ तो फायदो है कि मारी बहन ने फ्री में सब्जी दी, और फ्री में सब्जी क्यों दी वो? इनो मतलब उने मन में की ना की है। ओ मारी बहन, ई पपिया तेरी तो। पपिया। हो, पधारो, मारे देश पधारो। आज टमाटर बड़ा मस्त दिख रिया है। अरे रे, छुपा मती, मैं नी खाऊं आज टमाटर। अरे कने भूखी। वैसे पपिया, आज मारी बहन बेबो है नी? हाँ। बेबो बोलियो के नी, सब्जी अगर जीजी लेन आवे नी तो पपिया रे दुकान हूँ सब्जी लेन आईजे। हाँ, बेबो जी ने मंगाई है क्या? हाँ। हाँ, बोलो क्या क्या चाहिए आप? वैसे पपिया देख, तू भिंडी दे दे, और हाँ तू सारी डाल दे भिंडी, और नी एक कांदा भी कर दीजे, नी आलू भी कर दीजे तू। हाँ। बिना तोले ले जाओ, बेबो रो नाम है। हाँ, हाँ, हाँ। तू है ना, आलू भी दे दे, प्याज भी दे दे, लौकी भी दे दे, धाणा मिर्ची हैंग घाल दे तू, जितनी भी सब्जी है। कांदा भी घाल दूं, रुक, रुक, थैली मांड। हैंग होएगी? हाँ, सब हो गया। सारे हो गया? हाँ, ये लो। धाणा मिर्ची भी घाल दे। तो बेबो नाम ले जाया करो, कोई नी, अपना तो कोई घर री बात है। हाँ, वैसे पपिया, हाँ। एक बात पूछूं थारू? हाँ, बोलो। तू मन्ने इतनी महंगी सब्जी बेची और तू मारी बहन ने फ्री में सब्जी दी। मैं आपने एक बात बोलूं, आप बुरा नहीं मानो तो। नहीं। आपरो मुंडो है ने, पत्ता गोभी जेड़ो, अन कटे वा लेडी फिंगर। कई कियो? भाई मुंडो देखन दीजे सब्जी तो अपन। वैसे पपिया, तू आज मने की भी बोल ले, मारता हैंग चाली, मैं थारे माथे आज गुस्सो करूं हीज नहीं। हाँ, क्यों, एड़ो कई है? मारी बात हुण। हाँ। वो है नी, तू मारू पूछ्यो नी कि मैं इतनी हारी सब्जियां क्यों लेन जा रही हूँ, किने वास्ते लेन जा रही हूँ? मैं उदय के भाई डाकी है, दोई घर री बहने बैठी टेकती होई, काची खा जावती होई। क्या बोला पपिया? मजाक करूँ। हाँ, तो है नी, मैं यूं कह रही थी तन्ने कि म्हारी छोटोड़ी बहन है नी, बेबो। हाँ। उने है नी, लड़का वाला देखने वास्ते आ रिया है, तो ए सब्जी है नी, हैंग उने वास्ते ही है। कई है? एक मिनट और घालूं थारे सब्जी, और घालूं, एक मिनट रुक। और घाल रही हो नी? और डालूं। हाँ। रवाना हो। अटू रवाना। कई है? रवाना हो जा। क्यों? रवाना हो जा, कह दिया नी। किकर रवाना हो जा, है पपिया? है पपिया? तू मन्ने इतनी महंगी सब्जी देवे और मारी बहन ने सस्ती सब्जी देवे, हैं? फ्री में देऊं तो ही डर। हैं? मैं नहीं, मारी बहन सही है, वो वाला सिस्टम थारो है। मारी बात सुन, मारी बात सुन। कई? थारो थोबड़ा देखे न पत्ता गोभी जेड़ो, मारे कने। तो थारो थोबड़ा देख ले, सड़ियोड़ो बैंगन वे नी, वे जो थारो थोबड़ा, समझ में आया थारे, हैं? और क्या हाल है? कई हाल है, मतलब? दूर रह मारी बहन हूँ। सुने नहीं। ओए! कई सुने? कई थारे है? तू चुपचाप बोल बोल बैठ जा। आ थारी दुश्मन है, दुश्मन है, शिकल है, पत्ता गोभी का मुंडा री। एक तो फ्री में सब्जी आ रही है तू। हाँ। सब्जी री पड़ी है। ओ थने ठा है फ्री में सब्जी क्यों दे रियो थने? क्यों? क्यों दे रियो फ्री में सब्जी? हाँ, हाँ, हाँ। एक मिनट रुक तो सही। अरे रुक नी यार जीजी, बोलन दे नी। हाँ, बोल, बोल पपिया, बोल, बोल, बोल। और बात नी थारे माथा में ही मारूला, बोल। मेरे को तुमसे प्यार हो गया। क्या हो गया? हैं? क्या हो गया? हमें समझ में आया, ओ थने फ्री में सब्जी क्यों दे रियो थो? तू मारी भिंडी, मैं थारे करेलो। तू पहले अटी आ। एक मिनट रुक, मारी बात तो ले जाओ, आप यही ले जाओ, आते जाते रहा करो। चल रवाना हो, चल रवाना हो। हाँ, हाँ, चल। हाँ, हमें बोल, हैं? हम डोरा डालां ना मारी बहन रे माथे? हैं? हैं? तू मारी बहन रे माथे डोरा डालेला? थारी बहन मारे डोरा कोनी, भिंडी घाल ले। कई कियो? हैं? जीजी, मैं सब्जी रखने आएगी घरे। आप तो आवता जावता रिया करो। अरे ना, हाले नी यार, बे वेट कर रिया है, मने देखण वाला आया है। हाँ, मैं तो भूल गई, ले हाल, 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 बे वेट कर रिया है। ये कई देखण वाला है तू क्या? मैं पपिया, वैसे, पपिया, तू मारी बात हुण। हाँ। ये है पढ़ी लिखी लड़की। हाँ, मैं भी पढ़िया लिखिया हूँ मैं। थारे ज्यूं गवार ज्यूं शादी कोनी करे। ओ, तो म्हारे साथ प्यार करती है क्या? गेलो है कई, मैं तो सब्जी ठगण वास्ते आई थी थारे कने। वाह, हुण लियो, करवा ली बेइज्जती। माँ, भिंडी पाछी। हैं? मत हाथ उठा, हैं? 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 चल। बेटी ने एक फ्री में तो ठोक्यो, पइया नी तो ठोक्यो, पर सब्जी धंधो में नी रे, महंगी सब्जी अठीने तो अठीने बैठी टमाटर खाएगी वा डाकण, सुबह पछे गिराकी करी होटल में, मन लागे मंडी वाला भाव से राखणा पड़े, तो म्हारी सब्जी बिके, नी तो नी बिके। तो उनके ने सब्जी लेणी वे तो माऊ संपर्क करो, सस्ती सुंदर।